घर में तो बाजी द्वार पे जोगी आई लवन तनिका गुदरी दे दो। लोग घर से निकलेला, गुदरी दान दक्षिणा देवेला लोग और पूछेला बाबा रुआ कौना कारण से जोगी बनल बानी। जोगी बाबा बतावेला नारी करनवा भरथरी बनी कइले जोगिया रे बनी कइले जोगिया हो। पाट दिहल नबी सरावन होरा जोगी बाबा बतावत नाही होला जोगिया के कव नो नगरिया रे कव नो नगरिया हो। सरंगी बजा